हेलो दोस्तों, नमस्कार। आप सब कैसे हैं? उम्मीद है कि आप सब अच्छे हैं, मस्त हैं, स्वस्थ हैं। आप लोग के साथ एक विवाह लगन लेकर आई हूँ। अच्छा लगेगा तो कमेंट में बताइएगा, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिएगा, शेयर कीजिएगा। बर हे बरिसवा बेटी के सेवा कैली हो आजू, बेटी पराया भैली हो आजू, बेटी पराया भैली हो। बर हे बरिसवा बेटी के सेवा कैनी हो आजू, बेटी पराया भैली हो आजू, बेटी पराया भैली हो। गलिया के गलिया रोवा कवन पापा हो आजू, बेटी पराया भैली हो आजू, बेटी पराया भैली हो। गलिया के गलिया रोवा कवन पापा हो आजू, बेटी पराया भैली हो आजू, बेटी पराया भैली हो। जनते तरहला पापा पराया होइहा हो, काहे के अतना दुलार कैल हो, काहे के अतना दुलार कैल हो। जनते तरहला पापा पराया होइहा हो, काहे के इतना दुलार कैल हो, काहे के अतना दुलार कैल हो। गलिया के गलिया हंस कवन दुल्हा हो आजू, सुहावा हमरे होइहा हो आजू, सुहावा हमरे होइहा हो आजू, सुहावा आपन भैली हो। गलिया के गलिया हंस कवन दुल्हा हो आजू, सुहावा आपन भैली हो आजू, सुहावा आपन भैली हो।